काहे ई का कइला हो पूरा रंगवा हमके डाल देलो। तो तोहे एगो बाड़ू तो के डाली। ई बतावा पूरा दहिया हमारे एकदम भिगा देला। अब हम का करी बताई बाबी सारा काम बाकी रहल। हाँ तो काम तो होते रही, एक दिन का होली है। अब अभी हमके पुआ हुआ सारा बना के रहन मन ला पूरा दहिया भिगा के रख देना। हाय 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 गिला गेल न। सुना बतावा तनी बहुत छे छड़ बटाई दादा बहुत बाटा बौराइले बबुआ। अभी है कुल कहबू। सुना सुना इतना बौरा मत बतावा तनी। बोल रंगमा गइल को जगह पे हमके फील हो गइल। रंगवा गइल को जगह पे हमके फील हो गइल। रंगमा गइल को जगह पे हमके फील हो गइल। रंगमा गइल को जगह पे हमके फील हो गइल। तमिसन काहे के डलला पूरा कपड़वा गील हो गइल। तमिसन काहे के डलला पूरा कपड़वा गील हो गइल। ऐसन काहे के डलला पूरा कपड़वा गील हो गइल। होली है। आई सुना का हो पूरा कपड़वे न गिल भइल बा। तो मने और का रही तुम्हें भिगाए बे दादा। हाँ तो गिल होई तबे न फील होई। अच्छा ठीक बा बबुआ। हाँ तब गिल भइल तबे न फील भइल। हाँ हाँ ठीक हमार बतिया सुना। बोला ना। त हमके जानिल तू अब बड़का है डरवैया ए भौजी। हमके जान ले तुम बड़का है डरवैया ए भौजी। हल्के मिले थौ ना। अरे दादा हम नाई जानत रहलिए तना तू चबू आइल बड़ा ये दादा। हाँ हाँ सुना बोला बोला। त हमके जानिल हाई बड़का हम डरवैया ए भौजी। त इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी। इतना बढ़िया नहीं डरी है बड़का भैया ए भौजी। सुना हो बोला सुना हम बताई रही कितना हमके काम बा। मरला पूरा हमार कपड़ा बर्बाद कर दल। अरे कुछ ना भइले भौजी तनी है ये मन करत रहे तो डाल देनी हाँ। सुना बतावा तनी सुना। बोला हुआ पकावे के बाकी बा खाना बनावे के बाकी बा। खाना बनावे के बाकी बा। खाना बनावे के बाकी बा। दहला अकेले तू इतना डाल अभी नवे के सब बाकी बा। अभिनव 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 के सब बाकी बा। अरे हुआ पकावे के बाकी बा खाना बनावे के बाकी बा। दहला अकेले तू इतना डाल अभी नवे के सब बाकी बा। सुनाओ का भइल बताओ तनी। बोला बोला सुना ध्यान से। हाँ कि लागे ठंडी दहिया हमर देखा ढील हो गइल। लागे ठंडी इतना हमर दहिया ढील हो गइल। कि ऐसन कहे के डलला पूरा कपड़वा ढील हो गइल। ऐसन काहे के डलला पूरा कपड़वा गील हो गइल। ऐसन काहे के डलला पूरा कपड़वा गील हो गइल।
रोज तक कमवा करबे करलू, एक दिन भगुओ खेलबू। हाँ खेलबे करब और का करब। कैसे खेलबू? कैसे खेली बतावा। जैसे खेलल जाला वैसे। तो चलो खेलल जाई, कमवा तोहर भैया के करी है। अरे छोड़ा ना भैया के, हमनी के पटका पटकी कर लेवे के भैया बाद में देखी है। अरे तो सुन ला, हमके अगर कुछ बोलले ना तो तोहर सारा शिकायत हम कह देब कि इहे रोकले रह। आता का शिकायत करबू? सुन बोल। फागुन में देखल ए भौजी कब समैया ना जाला, कब समैया ना जाला घर, कब समैया ना जाला, कब समैया ना जाला घर, कब समैया ना जाला। देवेला देवरा टबे डाल जब भौजैया के पा जाला, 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 जब भौजैया के पा जाला। फागुन में देखल ए भौजी कब समैया ना जाला, देवेला देवरा टबे डाल जब भौजैया के पा जाला। सुना बोला, सब बुझतनी तोहार हम हाल। कि इतना संदीप के बनाही खाली समैया ए भौजी, तो अब काहे बौराइल बड़ा ये दादा। तोहर हई देख के का हऊ है हाउ का हो? हऊ है अरे बोला ना। उहे अरे का हो? उहे। है दैया। हाँ समझ लू ना कि इतना संदीप के बनाही खाली समैया ए भौजी, त इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी। इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी, इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी। रंगवा गइल कु जगह तबे हमके फील हो गइल। रंगवा गइल कु जगह तबे हमके फील हो गइल। त ऐसन काहे के डरला पूरा कपड़ा गील हो गइल। ऐसन काहे के डरला पूरा कपड़ा गील हो गइल। त इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी। त ऐसन काहे के डरला पूरा कपड़ा गील हो गइल। त इतना बढ़िया नाही डली है बड़का भैया ए भौजी। डरवाला आज पक्का तुम्हार खैबा हमके बुझाता।